अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दीक मिठुआर बाबा लामुल हमदन मन कबटे दुआ कादर रब करीम सभई कम सवला कर वास्ते शफील मुज़नबीन जे कम थियन सभे खुश खुशहाल कर तोखे या हलीम या अलीम मैलूम आहे सभे ज़ैफ़न जी तोखे पारटा ख़ैर खूबी ख़ूबसूरतीअ सां जोड़ूं जोड़ ताज़ा तवाना पंहिंजी या हफ़ीज़ पंहिंजे या हफ़ीज़ हिफ़्ज़मान में रखो हिफ़्ज़मान में हिन जहान में आसूदा हुजूं सभे प्यार मोहबत जा खोड़ ख़ज़ाना ॾे बरकत सां अमुन सां तूं ॾे इज़त सां खाई पी नुंज करियूं शुक्र घणा करियूं सभे बाज कर बाजारा ॾे उल्फटाली जनाब तूं घणी दिल घुरिया मन जा मतिलब मिठूअ जा पुॼाए तूं सभे सहारो बेसहारन जो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुस्तफ़ा आहे सहारो बेसहारन जो मोहम्मद मुस्तफ़ा आहे आधार अड़ियन जो अहमद मुश्तबा आहे जेके मुफ़लिस आहिनि उन्हनि खे दौलत अता करल करीम बेवस बेकस ग़मख़ारनि जो डोसरा आहे जेके बीमार आहिनि उन्हनि खे सिहत अता करल रहीम दर्द वारनि वेचारनि जो ख़ैरुल वरा आहे रिस्क रोज़ीअ में उन्हनि खे बरकत ॾे अल अव्वल अल आख़िर कॾो खुशहाल करियो आला उला आहे परेशानियूं वधी वयूं आहिनि अल ज़ाहिर अल बातिन कॾो परेशानियूं दूर करियो नूरुल वरा आहे अणलिखियल कॾो कॾो नामुमकिन खे मुमकिन कर रहमतुल आलमीन नेमतूं ऐं रहमतूं अता करियो नूरुल हुदा आहे मिठूअ जा सभु मुश्किल आसान करियो मुंहिंजा मौला नेक मक़सद मतिलब हासिल थियनि पूरा करियो नूरे ख़ुदा बदल दुजा आहे बेसहारन जो सहारन बेसहारन जो मोहम्मद मुस्तफ़ा आहे आधार अड़ियन जो अहमद मुश्तबा आहे सभिनी खे ईद उल फितर मुबारक सभिनी खे ईद उल फितर मुबारकूं अॼु मिठू ईद जो ॾींहुं आहे मिलियल खुलियल कैफ़ियत आहे सभिनी खे ईद उल फितर ईद मुबारक अॼु मिठू ईद जो ॾींहुं आहे मिलियल जुलियल कैफ़ियत आहे रब्बना अतिना फिद दुनिया हसनतुं व फिल आखिरति हसनतुं व क़िना अज़ाबन्नार अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आल मुहम्मद अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आल मुहम्मद कमा सल्लैत अला इब्राहीम व अला आल इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व आल मुहम्मद कमा बारकत अला इब्राहीम व अला आल इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना मुहम्मद व आल सय्यदना मुहम्मद व आलिहि व असहाबिहि अजमईन आमीन बिरहमतिका या अरहमर राहिमीन आमीन।